हेलो रउआ, कैसन बानू हो? अच्छे बानी हो रउआ? रउआ बतावा, सब सो गइल बा, वीडियो बनाई हो तो रउआ एक बात बताई हम तोहरा का। सुनी रउआ, सभी लोग सुनी, जितना लोग भी हमार वीडियो देखत बाड़ू तो सभी लोग सुनी। रउआ जानत बाड़ू, हमार पति बा हो तो कोई कौनो काम के नइखे। अब इतना इतना खूबसूरत बीवी बा हो रउआ, तो का बताई। पी पी के आवत बा और सो जात बा, हमार तनके ध्यान नइखे रखत हो रउआ। बहुत परेशान बानी हो, का बताई। इतना परेशान बानू कि का बताई रउआ। इतना रो रो के सारा दिन ही का बताई रउआ। बहुत रोवत बानी हो, हमके कैसन पति मिल गए हमरा का, कौनो काम का नइखे हो रउआ। तो रउआ तोहर लोग सपोर्ट की बहुते ज़रूरत बा हो रजा, तो हमार ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करी हो करेजा। पति के मारा बहुते परेशान बानू हम, हमरा के 1 रुपया नइखे देत हो। पी खा के आ जात बानी ना, हमार ध्यान भी नइखे रखत। बहुत परेशान बानू राजा। तो रउआ हमार वीडियो को जितना हो सकल बा तो शेयर करी, लाइक करी, सब्सक्राइब करी, हमार वीडियो को बहुते सपोर्ट करी हो रउआ। देखा था नहीं, हम रोबत आनी हो रउआ, तोहरा से रो रो के बात करत बानी। केकरा का दुख बताई हो करेजा, बहुत रोबत बानी। पति बहुत परेशान करत बानी। तो रउआ हमार वीडियो को शेयर करी, सब्सक्राइब करी, जितना हो सकल बा।